ले पीही त सब दिन बर सुई चाबे। ओला जरूरी हे। ओला, ओला, ओला दे, ओला। काला भैया? ओला, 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 ओला। काला जरूरत हे दादा, आज भरे बइगा रही, कल सोहागपुर चल रही। कति हरे। जेकर ज्यादा बाल बच्चा रही, पति पत्नी में झगड़ा नइ होवत रही, पति ह दारू ज्यादा पियत रही, पति ला दारू पिया के तीन खुराक ला खवाबे त पत्नी ह भदाभद पीटे के चालू हे। ए, दवाई ले ले संगी मोर, अब दुनिया दवाई ले ले। दवाई ले ले संगी मोर, अब दुनिया दवाई ले ले। दवाई ले ले संगी मोर, दवाई ले ले ना। दवाई ले ले भैया मोर, दवाई ले ले ना। दवाई ले ले भाई, ले दवाई ले। ये लइका दिन ही पागे, ओ दे, ओ दे, ओ दे, देख, देख, ओ डोर म फंस गे। दवाई ले ले संगी मोर, दवाई ले ले, दवाई ले ले संगी मोर। ताबीज तोर बर मोहनी दवाई, नहीं पटाए के दवाई, धन छोड़ाए के दवाई। मोर करा सबो दवाई। मोर भैया 50 रुपया मोर खाता में जमा कर रहे। मैं भगवान से प्रार्थना करता हूँ, ये भैया सुबह 50 लाख के घट्टी में गिर जाए, ओकर आवाज नहीं आत होही, ते दोनों झन के नाम आया हुआ है। ले दवाई ले, आप मन ला विश्वास नहीं होही। अब बाबू, आ। ये लइका पहिली 15 किलो रहिस हे। मोरे दवाई देहे मा, देख तो राजमहल के सर्कस बरोबर हो गया। नहीं लागे बेटा, ये मर्यादा वाला आदमी, लेकिन चैन ल काबर नी चढ़ाए हो गए। सब सब झन लड़की ला लेके आनी, स्टॉप डैम ला खुल्ला कर दे। लेकिन ये लइका के बोर्री लहुट गे हे। देखा बेटा, अब एकर दाई ददा मन चेत नहीं करत हे। ये जसने मोटा हे तसने सुखा जाही। ख्याल नहीं करत हे। मैं एकर बर ताबीज भर दहूं। आप मन ला जल्दी मैं सांप बता देत हूं। तब विश्वास करिहा कि मटिया के हरिशंकर साहू एंड तेली के रात तक चंदा के जात। छत्तीसगढ़ ला हमन तेल के पूर्ति करत हन, हमन भड़ी भूख रहत हन त का होवत हे? ये सांप वाला, ये सांप वाला, कहीं मोर सांप ह छुटिस त डहर छोड़ दहा। ये सांप वाला या हे तुहर गाँव म, नोनी बाबू देखे आहा। सांप वाला नोनी आहा जी, नोनी बाबू देखे आहा जी, नोनी बाबू देखे आहा जी, दाई दीदी देखे आहा। 20 रुपया। तोर का नाम हे दादा? जगेसर। इहें रथस। एहू ह डबल पिस्टन के डउका हे। जब ये लड़का ला पैसा देथे त लड़की मन देथे। एकर जवानी जाथे, एकर बदमाशी नहीं जाथे। धीरे धीरे म मेकअप रूम म पेली तहाँ तो सकला का बुम बुम चालू हे। ये सांप वाला, ये जोड़िया वाला, ये टेटका वाला, ये मुसलेड़ी वाला, नौनका वाला या हे तुहर गाँव म, नोनी बाबू जैसे। नोनी बाबू देखे आहा जी, बाबू नोनी देखे आहा जी, वाह बेटा। बाबू नोनी देखे आहा जी, दाई दीदी देखे आहा जी। ए यूट्यूब म डलाही का मिता? मोर चार पांच ठो जो कड़ी यूट्यूब म डलाए, सर्च करके देखथा हरिशंकर साहू कॉमेडी चलत हे, यहू ले डालिहा। बिल्कुल, बिल्कुल। थोकन देख साथ के डालिहा। कहीं गड़बड़ मामला होई तो हमर घर वाली ये मोर जो कड़ी ले बंद करवा दे। घर म जाथन, भगवान कसम झगड़ा करथे। बेटा बहू आगे, नाती नतनीन होगे, तोर जवानी ह छलकत हे कथे। एक बार ताली मारा, ताली, साथ में ताली, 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 ताली। दाई हो, ताली मारा, चूरी चाके फूट जाही, ओकर जवाबदारी नइ हे। सांप वाला, अरे सांप वाला, सांप वाला आया हे तुंहर गाँव म, नोनी बाबू देखे आहा ते। सांप वाला आया हे तुंहर गाँव म, नोनी बाबू देखे। बोला शंकर भगवान की, ये गांव के मालिक की, अपन अपन घरवाली की। जमाना तो है नौकर बीवी का, एमा मर्द मन जय बोला हा, काबर साय साय मंत्री, काय कथे वो साय ल जी, विष्णु देव साय, एक एक महीने में एक 1000 डालत हे। नारी मन के प्रति प्रेम करना चाहिए, त 1000 के हकदार होबो। लेवा ताली मारा, मैं सांप देखात हंव। बोलो शंकर भगवान की। उठा बैठी नइ करिहा, ये बड़े से तोर बर ताबीज भर देथंव बाबू। धन्यवाद बाबू, तहूँ हिम्मतदार आदमी हस। तोर का नाम हे बाबू? पंकज। ये पंकज भैया 20 रुपया दे हे। मैं भगवान से प्रार्थना करत हंव, एकर शादी के पहले मियारी पिला आही। नइ लागे बाबू, एक बार ताली मारा। लेवा हल्ला नइ करत, रहा, रहा भैया। ताली मारा, मैं आप मन ल सांप देखात हंव। प्रेम से बोलो शंकर भगवान की। ये दे। ई कोती आवाज में दे तो दादा मोर सांप ला दे। ए बाबू भतीजा। अरे यार, वो तो कोर्रा लहुट गे तुही मन के हल्ला गुल्ला म। ये ला ओरिजिनल सांप बना। तब विश्वास आही। सांप वाला, सांप वाला आया हे तुंहर गाँव म, नोनी बाबू देखे आहा। नांग रंग। ते हर नांग पंचमी के तोला गोरस पिलाथे गांव गांव के दाई ददा मन। आज ये समाज म दर्शन देहे खातिर ते काबर लजावत हस, काबर गुस्सावत हस? मोला चाब दे हे, मोला नांग। मोला रेस दे रहिस हे। एक बार ताली मारा, मैं ओरिजिनल सांप वाला बतात हंव। बोला शंकर भगवान की जय। आप मन ला विश्वास आगे होही कि हरे ओरिजिनल में सांप धरथे। नागराज महाराज सबला ते दर्शन देबे। लइका मन बर ताबीज भर देबे, सियान मन ला जरी खवा देबे, दाई मन ला दर्शन दे देबे। ये जा तोर पेटारा में, अउ मैं जात हंव रे भाई। ये नरेन भैया मोला फोन करे हे। का फोन करे हे? हेलो, हाँ सगा, कइसे फोन करे हा? ओई तो तुंहर पड़ोसी घर सियानिन दाई घर हमन रहेन, लड़की मन ला खाना खिलाए गे रहेन, तू नइ पहिचाने, का बात हे? अच्छा, वो छोटे गुड्डू होय, तेकर बर ताबीज भरना हे। वाह सगा, ओकर लिए चिंता करथा। वो लइका इतना पढ़ही लिखही, इतना बुद्धिमान जीव होही, अउ आप मन ले तो बड़े कर्मचारी जेकर 3 लाख हर महीना के आवक रही। बिल्कुल मैं खांटी ताबीज भर देथंव, तू चिंता मत करा। मोला पैसा कौड़ी के लालच नइ हे, सुबह मोर खाता म 50,000 डाल दहा। जात हंव रे भाई, गुड्डू के लिए ताबीज भरना, छोटे बच्चा भगवान के रूप होथे। ए सांप वाला, सांप वाला आया हे तुंहर गाँव म, नोनी बाबू देखे आहा। सांप वाला आया हे तुंहर गाँव म, नोनी बाबू देखे आहा जी। ए दे देखे, अब घर में आए तो टूरी घरो में नहीं, घर ला छोड़ के कहाँ चल दे रे? अइसने सुन्ना छोड़ के चल देथे, मैं जाथँव ना कहूँ, हम तो अइसने घर ला छोड़ के चल देथे। प्रीति, कहाँ हस रे? दादा, कति चल दे हस रे, घर ला छोड़ के? कति गड़िया में जाँव मैं, कति तरिया में जाँव खोजे ला रे, कति चल दे टूरी ह दादा। प्रीति, कहाँ कहाँ जात रथे टूरी दादा, मैं कति पूछों, कति गली बस्ती में जाँव। अगा, ए भैया, मोर बहिनी देखे का गा प्रीति ला? तरिया पार में कइसे करत हे गा? तरिया पार में छुपत रहिस हे। कतका टाइम देखे भैया? 12 बजे देखे हँव, छुपत रहिस तरिया पार में। 12 बजे? हाँ। दादा, त मैं तो ओला घर में रहे ल कहे रहेंव भैया, मैं तो दुकान गे रहूँ गा, सामान, राशन सामान लेहे ला, त ओला घर ला आगी बार के रखबे नोनी, अइसे कह के गे रहेंव। अउ अभी आके देखेंव तो घर में नहीं, कोई सुन्ना हे। वही करत देखे, बहिवा हो गे का जी हो? बहिवा? हाँ? नहीं भैया, बहिवा नहीं होय। 2-3 साल हो गे जाने, ओला भूत परेत धरत रहिस जाने, भूत परेत झुपत रहिस, झुपाए धरे ता। हाँ। त उसने होत रहिस हे। अउ बंधवा डारे रहेंव। त कइसे झुपत रहिस कहिथस गा? फेर चालू हो गे का? कुकुर पीला कस उंडरत रहिस तोही करा। कुकुर पीला कस उंडरत रहिस हे? हाँ। उंडरत रहिस भुइयां में? हाँ। बता, फेर चालू हो कस लागत भैया, मैं कइसे करिहाँ गा? एक ठा बढ़िया भैया बतात हँव, उहें जा त ठीक हो जाही। बता तो कइसना बइगा हे? ओ खरखोद में आहे मस्त भैया। खरखोद में आहे? हाँ। आई, अउ बढ़िया फूंकथे? एकदम मस्त फूंकथे। अउ ढोंगी बात थोड़ी ना हे भैया। नहीं, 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 ढोंगी नो हे। मोला सही में खांटी बइगा चाहिए, जो मोर बहिनी ल पूरा हमेशा के लिए ठीकेच कर दे, एकदम बांधी दे। थोक थोक डॉक्टर भी हे, जइसे डॉक्टरी इलाज करना रही तभो कर दिही, अउ बइगा घला हे। डॉक्टरो देखथे? हाँ। दूनों काम कर देथे? दूनों काम ठीक हो जाही तोर बहिनी। हाँ, ले, त उहें खोखरा धाम भैया? खोखरा, खोखरा, हाँ। हाँ, ये कहाँ तरिया पार में देखे रहे का मोर बहिनी ल? हाँ, तरिया पार में, तरिया पार में। हाँ, ले जात हँव खोजे में। नाम पता ला, यही बता दिए तब पापे घर लो। हाँ, भुलात रहेंव भैया, मैं तो ओकर नाम नहीं जानत हँव। ओकर नाम हे हरिशंकर तेली झोरचट्टा पतरीचट्टा भैया। बाबा रे, कइसे तेला बनावे का गा? हाँ, हाँ। आई। उसने कहिबे त फट ले बता दिही कोई भी। पूछूँ त बता दिही? बता दिही। ओकर घरो कहाँ हे? खोखरा च? ओए, मरघटिया तीर में हे भाई। हाँ, ले त जात हँव भैया, है? हाँ। आन दे, दे, बता। प्रीति रे! ए प्रीति! प्रीति! हाँ, हाँ, हाँ दीदी। दादा, कहाँ जात रहे रे तैं? मैं घूमे तो गे रहेंव। कहाँ घूमे गे रहे? कल दशहरा होइस नहीं? हाँ। जानत नहीं हा? तो सहेली मन सब कपड़ा वाले रही तो चला रे देख के आबोन कपड़ा वाले हन तेला अइसे कि तो मैं कहेंव चला के रात हो तो कपड़ा ले गे रहे, दशहरा देखे घूमे गे रहे। हाँ। हाँ, हमें तोला इहाँ घर में खोज खोज के मर जात हँव, तोला कहे रहेंव घर में आगी वाल बार के रखबे नोनी, मैं हा राशन सामान लेहे जात हँव दुकान कहिके, त तैं कहाँ गे रहे तरिया पार में तोला झुपत रहिस तो मैं रांधे वा जानहूँ, तो रांधे कहिके कथस मोला रांधे वा नहीं आय, मैं सहेली बोला रही तो चल दे रहेंव घूमे। त रांधे नहीं आय त तोला घर में देखना रहिस ना हो, अभी तैं कहाँ गे रहे तेला बता। वही तो बतात हँव, दशहरा में काली कपड़ा वाला आ रही तो सहेली मन तो गे रहे ओकरे घर, 1 घंटा बैठे रहे। ओकर घर में नहीं गे रहे तो तरिया पार में भैया बतात रहिस, झुपत रहिस कहिके। तोला कोन कहि देथे झुपत रहिस कहिके बिन फालतू के? मोला? हाँ। अति खोजत रहेंव, बिकट खोजत रहेंव, तोला नहीं पाएँव ना। त एक झन आरगन वाला भैया ल पूछेंव, हाँ, मोर बहिनी ल देखेस का भैया प्रीति ल कहिके? हाँ। त बताइस कि हाँ देखे हँव, त वो तरिया पार में जात रहिस झुपे, चुंदी मुड़ी झिदरी करके पूरा एकदम बिकट झुपत रहिस, अउ कुकुर पीला कस घूमत रहिस कहिके। मोला? हाँ। मैं नहीं झुपत रहेंव दीदी, उसने हाँ कथे ते झूठ बोलत रहिस हे। कुकुर पीला हो गया से पूछ ले। हाँ जी, कल दशहरा होइस त गे रहे ना तुमन के पारा में, हाँ, पूछ लो। हाँ, वइसने करबे ते हाँ, आई, झुपत रहत ते ह दिन भर रात दिन ते भूत परेत कस कुकुर पीला कस घुमलत रहिस का, कुकुर पीला बन गे ते। नहीं। त चल तो एक झन बैगा हे खोखरा में, तोला चल बढ़िया फूंकहाँ, बंधवाहाँ, तोर भूत परेत सब टोना जादू सब बंधा देना, त बढ़िया रहिबे, चल, चल। मोला दूधी घले गे भाई, मैं नहीं जाऊँ, एदा फुकवाए उकवाए। अरे जाबे कइसे नहीं ते हा? अभी तो लड़का देखइया चलइया, शादी करइया हो तो जाओ नहीं कथस ते हा। मैं नहीं जांव भाई फुकवाए वाए। जाबे, कइसे नहीं जाबे? बढ़िया बइगा हे, बनवा दिही नोनी, तब तो तोर शादी होही वो। ले चल, त कहाथस त चल देथंव। अउ दीदी मन कइसे, सब बढ़िया हे? अउ ते कइसे पगली मन कस चुंदी मुड़ी झितरी करके झूपत रथे, कथे तोला भूत परेत हे कथे। ओकरे करा हमेशा पूछथस त तोला नहीं कही, वो सब झूठ नहीं बोलही, तोर बहिनी अइसे करत रहिस कहिके। झूठ नहीं बोलत हे, वो सब सही बोलत हे। चल, चल जाबो, चल। ले चल त तोर झूठ ला सच ला हकीकत कर। हाँ, चल। ले चल। ई गाँव हरे का रे, खोखरा कथे का ई गाँव? ई गाँव हरे? हाँ, खोखरा कथे का गाँव? हाँ, हाँ दीदी हो, कोन गाँव हे हो? खरखोद। ए गाँव के निवासी हंव, ए गाँव में बइगई करत हंव, डॉक्टरी करत हंव, खरखोद। खरखोद में आहे कहत रहिस बइगा, हाँ वो। मेकअप रूम में मन खखोरी कहत हे। ले इलाज करवा ले। आज एको झन ग्राहक नहीं आत हे भैया, मोर रोजी रोटी पियई खवई कइसे? सुना हो, जते होती हूँ कर आज का ग्राहक कर बुलावत हे, ई बइगा हरे कोन हस लागथे, सुन। ते हर बढ़िया देख ताक के रबे, ते ज्यादा चटक मटक मत करबे, एती तेती मत रबे, मत समझ गे। अब पगली मन कस मत रबे, चुपचाप खड़े रबे। अब बइगा मन कस गेजर गेजर मत करत रबे, समझ? बइगा होथे वो सराप दिही ना, त ते कार्टून बन जाबे, भूत बन गे। ये दरवाजा खुला हे, कोई भी तो ग्राहक आ जाए। दरवाजा खुला हे, कथे। अरे अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। तो कभी ऐसा हो तो क्या हो? अउ हम तुम एके ठक कुरिया म बंद हे अउ चाबी चाबा हो जाए। हम तुम एके कमरे में बंद हे अउ चाबी खुल जाए। ये दादा पगड़ी, लाल पगड़ी वाला 10 रुपया दे हे, कहे बाबू, ये 10 रुपया म लइका मन बर ताबीज भर देबे कहिके। मैं पइसा रथे तभे ताबीज भरथंव, नइ रहे तभो, लेकिन मैं नाम कमा के बदनाम नइ कमावंव। आओ, दूर हटा ले बीमारी, इलाज करवा ले। अगा, कोनो हव का गा घर में गा? आइए, कोन हे? चलाए नहीं। ए, बैगा, कहीं का, तोला कथे का गा बैगा? आय? हरी बैगा, हरी, ऊपर ले झंडे, तरी तरी छोड़। का कहा है, हरी, हरी, तो। साला बैगा उपास हे, आगे फरहार। सुन गा, ए बैगा बाबा। एला, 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 दूर रख। ए, तो कहे रहो ना, लपा लपा मत कर दे, कि चुपचाप खड़ा रह। अगा, ए बैगा बाबा, सुन ना। ए साला, आके छुए, छुए कमरे चालू कर दे। अगा, ए बैगा बाबा, भैरा हस का? बाबा नंदर दिखत। नहीं तो कारण कर दिखत। अभी सोल्ड, हाँ, सोल्ड। 1 लीटर में 85 के एवरेज, तोला बोलना हे तो ढंग से बोलना भाई। ए बैगा, ए बैगा महाराज। एक कन पट्टल देवा का रे? अरे, फिर कहि दो, कहि हट, कहि दे। अरे, चुपचाप रहना तो है, काबर लागत हे तो समझ। बैगा महाराज नो हंव मैं। तेलीपारा के साहू, साहू। कोन हा ता? तेलीपारा साहू के? साहू, हमन आठ भैया गोतम। आय? हाँ, हमर भैया। ए। कहि दो, का भैया? लड़की लड़का ला छुआथे त चमत्कार हे। अम्मा छुहे त साला बलात्कार हे। दू तीन का छू डारी। नवरात्रि चलत हे, मैं उपास हंव, आके फरहार करत हे। हे बैगा महाराज। अरे फेर महाराज बोले, फेर बाबा बोले, तोला बोलना हे त औरत मन मर्द ला कइसे बोलथे? कइसे बोलथे? आवा हो, जावा हो। ये दे 9-10 दिन म नइ चुरे रिहिसे, आज बजार ले 2 किलो के बॉयलर लाने हंव, एला खावा हो। अउ नवरात्रि भर आराम नइ करे, दे पट ले तुहा सूत जावा हो। लेकिन हो के मात्रा लगाना भाई। अइसे हो के मात्रा लगा बर? हाँ। लेवा ना बैगा हो। क्या है डार्लिंग? कइसे का डार्लिंग मार्लिंग? अरे डार्लिंग माने दोस्त भी होथे, अइसे बात थोड़ी भाई। सुन ना गा। ते मोर बात ला सुनबे नइ करस, अपने धुन म रथस ते हा। तोर ला नइ सुनिहां त काकर ला सुनिहां? कइसे? सुन ना, मोर बहिनी प्रीति लाने। हाँ। इले, अभी ते हा कहाथस कोचका छो करत हे, करत हे, कहीं कहाथस ते हा, मार दूं कनपट्टा ला कहाथस ते। हाँ। एकरे बीमारी के इलाज करे आए हंव तोर करा का। ये हा तोर बहिनी हे? हाँ। तोर ले छोटे धन बड़े? ए, मोला छोटे गा। काय करबे, मैं एकर बड़े हंव। अउ दुएच बहिनी हवन हमन ह। त एकर हाइट ह कइसे बड़े हे कहत हे? हाँ, हाँ, कोनो माँ सही होथे, कोनो बाप सही होथे, त एकरे तबीयत खराब हे। हाँ। देखा भाई। जय काली काली महाकाली, तेरा बचन कभी न खाली, मोर फूंके मोर गुरु कोन महादेव पार्वती फूंके हे। एक त जतका कारण कर सर रोग बीमारी कर बड़े बहिनी कोती पेल देवा हे। का? कइसे कहत गा? तोरे कोती निकलही कहत हंव भाई, ये डहार खुदे। भाई, ए, दिन म तीन बार खाना खात होही, रात में भूख नइ आत होही। भूख नइ आत हे, हव। रेंगत होही तेकर गोड़ ह आघू पाछू माढ़त। आघू पाछू माढ़त हे, हव। सुते के बाद नींद नइ आत होही। नइ आत हे। पहले छोटे से डॉक्टरी इलाज कर देथंव। हव। नइ माढ़ही त मोर देवता कुरिया म लेगिहंव। ले कहा। रा, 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 मोर कंपाउंडर ला बला के आत हंव। अब, अरे, मोरे डॉक्टरी म त जिए हस रे बाबू। चल, चल, चल। अरे कंपाउंडर, देख, देख। ये आराम हो जाही त तोर बर व्यवस्था करिहंव ना। हाँ, चल, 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 बैठ, चल, चल, बैठ, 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 बैठ। देखा चिंता करत, तोला लदक के मार डारिहंव फेर मैं। ये चिंता मत कर बेटा, तोर चाचा हे। ये देख, तोला डरवावत हे, ये मरीज हे। ये तो ये में तो नहीं हे कहत हे, कनपट्टा ल मारबे, ओदर जाही। ये भाई, हाँ। इलाज चालू होथे, बड़े बड़े मशीन फंसे हे। लाइट चालू कर दे रे। लाइट चालू कर दे। हाँ, तोर बहिनी ले। ये कइसे करत हे का? ये कोन हे का? ये नानकन लइका के जिंदगी बिगाड़ही का रे। साले नानकन छोकरा लाइन मारत हे, ती भगा भग के दे। अरे, चल, चल, ये काबर लाइन मारत हे? छोटे बच्चा के कान में जाके टुड़ू फुसू, टुड़ू फुसू चालू करत हे। कहा ना, ये घरे एक मन लगा, कइसे जी? वो दे, वो बेचारा पाछू वाला ठाड़ कूदत हे। नहीं लागे, तुमरो व्यवस्था होही दादा राम का। एती ना। ए, ए, हाँ, रान तो दबाबे तो। अभी दबाबे तो हॉस्पिटल निकल जाही। ए, बड़े मशीन हे भाई। बड़े मशीन हे? एला हाँ। डॉक्टरी म स्टेथोस्कोप कथन। का स्कोप? एहा पता लगाथे कति करा का खराब हे तेला। का? कइसे? एमा नहीं पता चले। कइसे पता नहीं चलत हे कथा का? एला ईसीजी करे लागही। कइसे ईसीजी? एला सुता। काबर? एकर पेट में कंप्यूटर ह कूदही। अरे का, कइसे आराम होही? आराम नहीं करवाना हे का? ले बइठे भाई, सब भाव खाए चालू कर दिया। आज हम पूरा मरीज हे। ले सूत जा बहिनी, सूत जाओ। जब से होई अपना ले ना, सूत जाथे गा भारी, तो हमें कहीं निशा आ जाता। नहीं आराम होई तो मोर का हे दे। बड़ा ना, फुलहा बैगा तो ना साथ। ये कोरोना काल में भर्ती कर देते कंप्यूटर। बस, एला देखे, ततके बेर कान में आके कुछु कुछु, त मेकअप रूम में झन जाबे, नहीं तो तोला भर्ती करे का चाहिए। ए दिया, चल, चल। ए चला, देखबे ढंग से, जेकर बीमारी पकड़ाही त ये दोनों मशीन के लाइट बरही, अउ नहीं बरही त तैं समझबे। बेटा, तोर 14,000 हर महीना के वेतन देथंव, ते का समझथस? भाई, चल, चल। तोर इलाज आगे रे। खड़ा हो। एक चलेगा मशीन। अरे यार, हाँसे बात नहीं यार, एकर सीटी स्कैन अउ ईसीजी चालू हो गे। भाई, कैसे कर सका? 1500 एक्स्ट्रा फीस लागही, एकर रिपोर्ट जल्दी आ जाही। रिपोर्ट? बस, एकर म बीमारी नहीं है, एला करन कसर है। कैसे? एकर 3 दिन के कराना है, चौथा दिन म तोर बहिनी समाप्त हो जाही। दादा, कैसे गोठियाथस गा, ते मोर बहिनी ना समाप्त हो जाही कैसे? जल्दी मोर देवता कुरिया म लेग भाई। कैसे? एकर इलाज बैगई गुनियई से चालू होही। हाँ, हाँ। अउ वो वाला आराम कोन करही जानथस? कोन करही? ए मोर टोनही दाई। ए कोन ए गा? ए मोर परेतिन दाई। परेतिन दाई? ए चुंदी मुड़ी छरिया हे। पैसो लगा हे। हाँ, बता माता। अच्छा, चौथा दिन शुक्रवार तक के खतम हो जाही। चल, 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 चल। बैठा, जल्दी बैठा रे, एकर इलाज चालू होही। ले चल नोनी, बढ़िया बैगा ए, भारी भारी सामान ओकरो करा। तोर बढ़िया देखी, बढ़िया ठीक कर दी। मोर बारे में कहे म लागे, तैं टीवी में देखे, मोबाइल में देखे, जे गाँव में जात हँव, ते गाँव के माईलोग मन मोला देखत हे त रोगहा भड़ुवा आगे कहिके कहत हे। जे गली में जात हँव, ते गली में मोला देखत हे त पच ले थूकत हे। भारी तारीफ करथे गा तोरो त। अरे मोर मोबाइल नंबर, हाँसत आबे अउ चाँट के जाबे। दूसरा मोबाइल नंबर, जीतूंगा तो बांटूंगा, हारूंगा तो काटूंगा। तीसरा खाँटी नंबर 8889, तीन ठो वाट, मोर खाँटी नंबर 8889319017, हरिशंकर साहू, मटिया। ले ना गा, ते देखबे कि नहीं देखत ते मोर बहिनी ला, तेला बता, तई अपने से गोठियात रहत हस। बैठा। हाँ, ले बैठा रहा। ए देवता कुरिया हे। हाँ। इहाँ के लाइट ला बुता दे। लाइट ला बुता लगी। काय मोर मंत्र हा गुल्ला जाथे। त अंधियार में कोने देखथे गा? आधा मंत्र लाइट कोती पेलही त आधा मंत्र में आराम नहीं होय। हाँ। एकर ले पूरा मंत्र भेदना चाहिए। त अंधियार में पूरा मंत्र जाही। लाइट ला बुता, अउ फइरका ला दे दे। फइरका ला काबर दूहूँ गा? अरे खिड़की फइरका म ले मंत्रा बुलकही त कहाँ आराम होही हो? त फइरका ला कैसे बंद करे कथस गा? फइरका खुला रही त तो जाही तोर मंत्रा हा। पर्सनल इलाज, हमन दोनों कोई रबो तहू निकल। ए हाँ, पर्सनल इलाज हे। का पर्सनल इलाज हे? तैं रबे। हाँ। ए आराम होही त तोर कोती पेलही बीमारी। मोर कोती का पेलही गा? ऐसे गोठ करत हूँ। त एक मोबाइल में डबल सिम हो जाही ना। एकर ले तैं आराम होही, तोर बहिनी ला देख लेबे, ऐसे बात नहीं है। सुन ना, हैं? बढ़िया देखबे। नहीं लागे, बढ़िया देख। आ, कुछ गड़बड़ होही तो मोर बाद में दोषी मत देबे, बाहर में नहीं लागे भाई, बढ़िया देख, देख के। आ, दरवाजा बंद कर दे भाई। देखबे तो भाई, भूत प्रेत मटिया चटिया सामने मानिया, छूट अमर के इलाज करिए भाई। बोलो हिंगलाज माता की, अकैसो बहिनी की, ए गाँव के देवी देवता की। आ दई, 9 दिन ले रहे, आज एहू हरी बैगा के लजिया लगे। मोला संग दे दे दाई, आवत जावत ले हो। माँ, आज ये मंच में मैं खड़े हूँ, लगातार 30-32 कार्यक्रम, ए आवाज, स्वर, शब्द, कला तोरे आशीर्वाद माँ। मोला संग दे दे माता, आवत जावत ले हो। मोला संग दे दे दाई, आवत जावत ले हो। मोला संग दे दे माता, आवत जावत। होगे तोर बहिनी, शांति होगे। होगे शांति? हाँ। 1 घंटा ले भीतरी कुरी म राखे हस। हर बहिनी प्रीति, बढ़िया लागिस? हाँ। देखत हँव त मार परही कथँव। ओकर तोर पैसा। आ गए? कइसे बने नइ लागे कथे का मोर बहिनी हा? बने नइ लागे कथे। तोर बहिनी ल बने नइ लागत हे? हाँ। कितना मैं फूंकत झारत हँव, बने नइ लागिस। एक ठन लास्ट, नइ लागे कथे का? एक ठन लास्ट मंत्र बचे हे भाई। कइसे मंत्र? ए मंत्र म आराम नइ होही। हाँ। तब मोर गुरु ल बलाए ल लागही। तोर ले बड़े गुरु हे का? जे हर ए जरी बूटी ल, हाँ। ग्रहण चिपिस सूर्य चंद्र ला, ओही दिन ए दवाई ला कोड़ के पहिराए हे। त कइसे नइ होही तोर से बढ़िया का? तोरो तो भारी नाम सुने हँव मैं। अरे देखबे तो आराम होही भाई। भैया, ए नाम मन ला जतका बाबू पीला के सहयोग चाहिए। ले ना गा, त बढ़िया फूंक दे ना गा। अभी तो तोर सहयोग चाहिए यार मोला, तैं सहयोग देबे त मैं पढ़े सकिहूँ। बोला हिंगलाज माता की। जेन हर देखे कहे का गजब के माल हे। नोनी पीला मन के सुसु हइसे के हो। वॉलेंटियर गाना चलिस त देख मलमलाए चालू हे। मैं जान डारेंव गा तोर नियत ला बाबू। चाय नइ बने, मेकअप रूम म जाके थम्स अप पिया, कोको कोला पिया, चाय। अरे दाई, अउ का पियाबे त दादा? ये बाबू, नाना कन लइका हे, ये लइका हे। ओला बइठार, ये बड़े नाम चलत हे, तोरे गोबर छरिया जाही फेर। जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। जेन हर देखे, जेन हर देखे, जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए? त तुही मन दबा दे मन दादा। मोला का कोटवार साहेब दबा दिया जाए। ए मन देखत रहे। सियान ह 10 रुपया म दबा दिस। कइसे यादव जी? डोकरा हो गे तेकर, नहीं तो तहूँ दबा दे रहता। दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम। जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए? तुंहर दबाए म तेलऊ पड़े, बिलासपुर के हॉस्पिटल म भर्ती करे ला। चार पान कुसियार के का जाही भूतियार के, तेकर ले मोरे इलाज। आगा ए बैगा बाबा। इलाज, इलाज चलत हे। आगा सुन ना गा। का ए? 1 घंटा होथे इलाज करत हे, मोर बहिनी जाती टेम हो गे, हम मंसूरी ना लाए हन। हाय, अतका टेम कर बिते हे गा? काय दबाबो लुगल गात हस ते, ये तोर मंत्र हे? तोला भरम हो गे हे। हाँ? ये बता तोर बहिनी के हाँ। उम्र कतका चलत हे? मोर बहिनी के उम्र अभी 20 साल चलत हे। एकर बर बिहाव होए धन नहीं? आगा, तोला का बता दूँ, अभी लड़का देखइया हों कहिके तभे तो तोर इलाज करे आए हों। त बर बिहाव नहीं होए? कहाँ होए गा अभी बर बिहाव? त एकर लोग लइका के ठन हे? कइसे? कइसे गोठियाथस गा, जब बर बिहाव नहीं हो तो लोग लइका कहाँ हो जाही गा? त कुकुर बिलाई कइसे हो जाथे? दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा रे बलम। देख भाई, आराम होइस धन नहीं? देखो गा। देख, देख। ले देखा। ए दारी का आराम नहीं होही ता? नहीं होही तो मोर गुरु आही। तोर गुरु आही? हाँ। हाँ, ले बने लागिस बहिनी तोला? मोला अच्छा नहीं लागिस दीदी, ये बैगा मन का कोई बता फुकवाए ले अपने घर जा। हाँ, कइसे कथे गा? ये जतका बइठे ततका मन आराम हो गे हे। अब एकरेच कोती का हो गे तेला भगवान जाने। तुमन 2 घंटा, 10 मिनट बइठा, मैं 2 घंटा म आवत हंव। के घंटा तो आके बइठे गा। ओ गुरुजी! कहाँ हे तुम? आना है तो जल्दी आओ। ओ गुरुजी! राम राम, नइ दिखत हे। शिव? गुरुजी नइ दिखत हे। एकर मटिया चटिया भूत परेत भगाना जरूरी। ओ माझी गुरुजी! एके साथ दू तीन झन गुरुजी मन तैयारी करिस। अब कोई गुरुजी नइ दिखत हे। कइसे तोर गुरुजी नइ सुनत हे का गा? भैरा हे का? भैरा नहीं, उसमें दू तीन घांव आराम से आथे। आराम से आथे? भाग के का गा? मैं बहिनी नइ सकूं कहिके। ओ गुरुजी! चल, चल, चल। अब एक करिए। ए भौजी। ए भौजी। भौजी। आए ज्यादा। कोन चिल्लात रहिस भाई, हमर हरिशंकर भैया हे। गुरुजी, कइसे हरिशंकर? टाइम नइ हे, 3 दिन निकल गे। हाँ? मात्र आधा दिन के समय हे। तो कइसे करबो? एकर बाद ये खतम हो जाही। हाँ? जे नाम ला मोला नइ दिया गुरुजी, आप बिलासपुर के दौरा हो गे। हाँ? वही नाम ला पढ़ा, एकर मटिया चटिया भूत प्रेत ला। अच्छा, मतलब मरीज ला इलाज करना हे। बिल्कुल। चल भाई, चल हरिशंकर, इलाज कर देथंव मैं खरखोत म, हे। हेलो, हेलो, चलिए, हेलो। चल, चल, चलिए, साथी कलाकार। चलो, रेडी, रेडी, 1, 2, 3, 4। ए भाई, सुनथस हो? मोर बात ला धीरे धीरे सुनबे। तोला कइसे कइसे लागत हे? धरे धरे लागत हे। धरे धरे लागत हे? हाँ। कब के धरे हे तोला वो? 1 महीना। हैं? 1 महीना हो गे। अब काय भूत प्रेत कथस, तोला भूत प्रेत नइ दिखय, मोर मंत्रा ह ना भारी काम आथे। अउ खरखोत म सुन ना। सुना। मैं अइसे मंत्रा मार दहां, त ठीक हो जाबे नोनी। हाँ। ई डोलत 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 रे, मैं डोलत वो, मोर सुन डोलत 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 रे, मैं डोलत वो, मोर सुन डोलत। रा, रा, रा। बार बार भूत पत्थर पगली हो। गलत हे, गलत हे, गलत हे। हैं, छेक के राखे हे रे, बही हो तुमन ला। अच्छा, एक बेर मोर मंत्र ला। हाँ। देख, मोर मंत्र कमाल ला, तैं भूत प्रेत कथस। ई डोलत, डोलत, डोलत रे, भाई डोलत वो, मोर सुख डोलत, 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 डोलत रे, भाई डोलत वो, मोर सुख डोलत। राम भाई राम, ये भूत हे ना, मोर पिटान म नहीं सुधरत हे। कइसन भूत हे भाई? मसान। मसान हे। सुन भाई, तैं ठीक हो जाबे। थोकन ना तुमन दोनों बहिनी ना बइठा, मोर तीर म बइठा तो। तीर म बइठा, नोनी हो मंत्रा मारिहा तुमन बर। अब भूत नहीं आवय। हैं? सुनबे नोनी? सुना, सुना, सुना। ये अंतर मंतर गुगो चाला, पांच बिलैया गुगो पारा, अंतर मंतर गुगो चाला, पांच बिलैया गुगो पारा, पूजा बहिनी तोला देवो। जा भूत जा। ई डोलत, डोलत, डोलत रे, डोलत रे, मोर दुपट्टा डोलत, डोलत, डोलत रे, डोलत रे, मोर दुपट्टा डोलत। राम भाई, राम भाई, राम भाई, राम। बार बार भूत परेत, भूत परेत कथस। तैं शांत हो जा बाई, तैं शांत हो जा, मैं जानत हंव। कइसे, कइसे लागिस वो तोला? बढ़िया, बढ़िया। कइसे लागिस हे? बढ़िया लागिस हे। बढ़िया लागिस हे, तैं शांत हो जा भाई। अभी लास्ट मंत्र हे, तैं ठीक होके जाबे। अउ हमर गिधौरी म जाके बढ़िया आराम करबे नोनी। काबर सोहागपुर म प्रोग्राम हे। ये डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, झकाल, झकाल। डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, झकाल, झकाल। डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, झकाल, झकाल। डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, झकाल, झकाल। डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, झकाल, झकाल। डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, झकाल, झकाल। डोलत, डोलत, डोलत रे भाई, डोलत हो। मोर सुपा डोलत, झकाल, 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 झकाल। जा, जा, शांत हो जा, शांत हो जा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम शांति, शांति, शांति हो जा। शांत हो जा, बहुत शांत हो जा, शांत हो जा। अउ जा, तैं नदिया म जाके ठंडा हो जा। आज के बाद झन आबे हमर गांव कर खोद म। तो चला संगवारी हो, एक बार ताली ठोका यार, जोरदार, है ना? ये सिर्फ गाना के रोल है ना, कॉमेडी नो है। आप मन बैठे रहिए, बढ़िया जोकर ले।